नाज़ी कंडियारो वेझो सोलंगी बरादरी जे धुरियुनि में झेड़े में हाई स्कूल जो उस्ताद नौजवान धी समेत क़त्ल थी वियो आहे। तफ़सील इन हवाले सां वधीक मालूम कई था ममताज़ मलाखा। ममताज़, छा तफ़सील आहिनि? जी बिल्कुल, ये अफ़सोसनाक आहे वाक़ियो कंडियारो भरिसां सोलंगी बिरादरीअ जे टिनि अहिड़ो थी पियो आहे जंहिं सां गोलियूं लॻाइण करे पीउ ऐं धीउ जेको आहे मौक़े ते ई क़त्ल थी विया आहिनि। क़त्ल थी वियल में ममताज़ सोलंगी ऐं संदसि धीउ सुमेरा शामिल आहे, जॾहिं त जेको आहे नौजवान आहे नवीद सोलंगी जेको आहे ज़ख़्मी थियो आहे। उन हवाले सां ॿुधाईंदो हलां त उते मौजूदु माण्हुनि पारां पोती ऐं ज़ख़्मियुनि खे जेको आहे हिन वक़्तु कंडियारो तालुका अस्पताल मुंतक़िल कयो वियो आहे, जिते पोतियुनि खे जेको ज़ख़्मी आहे नवीद उनजी ॻणतीअ जो बि हालत सबबु केस जेको आहे नवाब रेफर कयो वञे। उन हवाले सां उते मौजूदु जेको आहे क़त्ल थी वियल आहिनि। जे वारसनि जो चवणु हुयो त जवाबदार आहे सलीम, जंहिं जेको आहे पंहिंजे सहुरे ममताज़ ऐं पंहिंजी घरवारी सुमेरा सोलंगीअ खे जेको आहे माना क़त्ल कयो आहे। उहे सुबुह जेको गवर्नमेंट हाई स्कूल ममताज़, अवां जी महिरबानी।